और कल्पना जी के अच्छा स्वर आप ले रहे हैं। क्या गोलू जी अच्छा स्वर, कल्पना जी के ही स्वर में अच्छा, बहुत अच्छा कहल बाकी रवा से सुन के दिल दरिया हो गई। क्या गोलू जी बहुत बहुत धन्यवाद। अब यह हम कहब कि भोजपुर के शेर शहंशाह गुरु भाई हमारे गोलू राजा जी मंच पर उपस्थित हम यह चाहब आई काज भार रहे इबा देखी महफिल रवा कते बेसब्री से रवा इंतजार कर रहल। एगो और माइक रोवत रोवत लोड फेंक देनी हम। हेलो हेलो दोनों तो ठीक है बोला था। चलिए चलिए चलो लगी जाओ। का बाबा पेट में के भरल काज लेता कहे भैया उधर अच्छा मिला ना बाबा बानी नो ना ना अब तो जई बना तारे के जाही ना दे वैसा नैसन गीते सुना दे ऐसे कि जितना तू में भैया लयदार हो हम तो लयदार न हो कलाकार तो जीरो है। आज श्री श्री सरस्वती पूजा समिति श्री कृष्ण बाल विकास कमेटी बिरमपुर पहले ही बात एगो कहत नहीं लेट आवे वाला ई दुनिया जहान वाला बात कुछ नहीं कही ई कमेटी सभे जानता अब बड़ी करेजा पर पत्थर रख के बहुत कुछ त्याग करके खास करके अपना अरुण चाचा और दीपू भैया खातिर ये परिवार में मंच पर हम आइल बानी बहुत कुछ त्याग के सही बात। लेकिन फिर भी अगला साल से आई चाहे ना आई बाकी जब भी एक कमेटी के जरूरत पड़ी बड़का के छोड़ दी हम लोग 20-25 लाख मांगेला बाकी जे मंच पर जेकर जरूरत होखे एगो कमेटी के भाई बन के कहते नहीं जरूरत पड़ी तो खोजी है लोग हम साथ जरूर दें। वाह इतना जरूर आग्रह करब कि एगो बिरमपुर गांव हो आ खास करके इस समाज हम तो ब्राह्मण आदमी है लेकिन हमारा समाज के बाद भी इस समाज हमारे के बड़ी प्रेम दुलार दिले बा। अभी मंच पर उपस्थित नेहा सिंह निष्ठा जी के गीत सुननी सुने बड़ी अच्छा कलाकार लड़ाइयों भइल कहलू हलो का सुननी है फोन पर लड़ाई ना भेल मारा मारी भेल हल्का ओहो लवतना भाई एसकेटी राज और तमाम कमेटी के सदस्य खास करके भाई वाल्मीकि जी के अभ्यासी हमारा आइल बनी हमारा राकेश भैया के मामा जी पप्पू सिंह जी पैक्स अध्यक्ष के भी स्वागत करो तो भजनों गावे के बाकी रहे दिए ऐसे कि भर रहा तो भजन गावता हो तनी कि जल्दी पहुंची भजन तो गाइबे मत कर तो मानी जे कि भजन मन में गा ले 1 मिनट आंख बंद हो गई भजन गवा गए आओ लोग आओ उहे गीत सुनावत नहीं माइनरे है ये हमरा उमेश साउंड 3 मूर्तियां कतना दुगोला के ब्यास लोग के गवा के प्राण ले लो ना ना संभार दी हलो आगे आगे बढ़ा दे। तमाम गार्जियन बड़े भाई सबके प्रणाम करो। वाह कहाँ जाता रहो खाना खा भूख लगल मंच पर से केहू ना जाई मंच पर से केहू ना जाई ना ना तहर हम बैठ के सुनिया तू जइबू हमरो दुगो सुन लो तब जइबू खाना खाए के बाद लिट्टी आ गेल खाना ही जमा गाँव लिट्टी चोखा सब होई अरे सब होई वाह
अभी गाड़ी में ही नहीं है तो एगो गीत याद आइल है कि जाए तो हम सुनाई का सुनावे के तो बहुत कोई इच्छा बा। अब कहाँ से शुरू करी बुझात नहीं के ऐसे कि लेट होला पर मन जो हुआ न जाला कतनो जमा वाला कलाकार होइबो कतनो खेसारी लाल जी और ट्रेन स्टार तारा के कह दे कि मंच के टंच कलाकार है, लेकिन जो जीवन में संस्कार सीखले बा उतनी मनी जो हुआ ये उतनी मनी जो हुआ ये ना तो कहे के रही तो इहो कहा ये अरे की होई जाला जिंदगी अरे बेकारे हो अरे दिलवा टूटल बजानी होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल बजानी होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल बजानी होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल बजानी दिलवा टूटल बजानी दिलवा टूटल बजानी ए भाई का कही अरे बहुते दर्द देला अरे बहुते दर्द देला प्यारे हो दिलवा टूटल बजानी होई जाला जिंदगी अरे होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल बजानी लयदारों के लयदारी गांव हम वीरमपुर ये लयदार के गांव हम हर साल जादू गोला के प्रोग्राम भइल बा पहला बार महीने के प्रोग्राम भइल बा बाकी अच्छा बा प्यार में का होला जन्म तनी छतिया में रहे वाला कोई दिल छोड़ हो छतिया में रहे वाला कोई दिल छोड़ हो और मौसम के नियन लोगवा जाला बदल हो मौसम के नियन लोगवा जाला बदल हो ओकरा खाती अरे कि दुश्मन हो जाला केहू के कतनो प्यार दे दे बनू कतनो इज्जत दे देबो ओकरा खातिर लोग दुश्मने रहे कि दुश्मन हो जाला अरे यारे हो आ दिलवा टूटा होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटा
आशुतोष सभे अध्यक्ष एडोरा से पप्पू सिंह जी के आशीर्वाद मिलल। अरे गोलू आशुतोष सभे मतलब के साथी हा ये हम जानत नहीं कब से अरे पीठ पीछे भइल बाटे पीठ पीछे भइल बाटे वारे हो दिलवा टूटले बजा अरे होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले बजा वाल्मीकि जी की ओर से आशीर्वाद मिलो। हो जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले बजानी हो जाला जिंदगी बेकारे हो हो जाला जिंदगी बेकारे हो हो जाला जिंदगी बेकारे अच्छा लगल है भैया।